अब्बड़ करिया दिखत हूँ यार। Oh my God! मैं जब भी बनात रहूँ खाना वाना, पोहा वोहा बनाओ ना, तो थोड़ी, हाँ, ये भी रही। ए हे, रहा नहीं जाता। वाह, मोर बर नहीं गा, सगा मन बर उधार के लाहूँ। गर्मी बहुत ज्यादा है रोशन, तो तोला मैं सोचा ज्यादा गर्मी मत लगे, तोर पेट हमेशा ठंडा रहे। अरे ये भाई। गर्मी। हमन छत्तीसगढ़िया मन खाए बर लगवा देथे, ऐसे कथे गा। ले भाई रोशन, तहूँ खा ले जी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला मोर सीजी स्टार रोशन यूट्यूब चैनल में स्वागत है। और आज की वीडियो बेहद ही खास होने वाला है संगवारी हो। और मैं आप मन ला बता देता हूँ कि आज मैं बहुत दिन बाद ब्लॉग वीडियो बनात हूँ संगवारी हो। और फाइनली मोर यूट्यूब चैनल में 24,000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप जम्मो संगवारी मन ला। ऐसने मया दुलार बनाए रहो जी। और आज मैं एक ऐसे आदमी से मिलाने जा रहा हूँ संगवारी हो, जो कि काफ़ी ज़्यादा फेमस और वायरल है, करिया टूरा। करिया टूरा जानता हो? यो रुद्रा। तो संगवारी हो, मैं जाहूँ आज रायपुर, यो रुद्रा से मिलाहूँ आप मन ला, गोठ बात कराहूँ। भाई के एक ठन डायलॉग है जी, का डायलॉग बताओ? यूट्यूब जानता है, यूट्यूब वही माही सारा बेटा, ऐसे वाला भाई के डायलॉग है। तो फिर रायपुर में जाके भाई से मिलाथन, गोठ बात करथन, तो बने रहो पूरा ब्लॉग में। यो। तो संगवारी हो, रुद्रा भाई से फाइनली मुलाकात होने वाला है। भाई हम मोला लेगे बर आवत अभी, तो फिर बने रहो पूरा ब्लॉग में। सकते हो संगवारी हो, रुद्रा भाई फाइनली आ गए। भाई, भाई। भाई, भाई। सबका घाम में ते आया है। हाँ यार, तोर मया खींच लेइस भाई मोला यार। अरे भैया, चल भाई, चल। चल फिर, चलो, बने रहो संगवारी हो। संगवारी हो, फाइनली मिलात हूँ मैं हाँ रुद्रा भाई से। तो ये ए, भाई गला बैठ गए थे। गला बने, नहीं। बने खुल के बोले कर जी। हाँ एकदम। जी, हाँ, हाँ भैया। ऐसने अच्छा आवाज है तो। हाँ यार, मोर आवाज इसने शुरू से? हाँ भाई। ऐसे का? हाँ, आए उम्र ज्यादा हो गई थी। उम्र ज्यादा हो गई का? अरे भाई, हाँ। अच्छे से खुल के ले तो, अच्छे से बोल तो। जय जोहार इसी की। तो जय जोहार संगवारी हो। भाई हो। आवाज इसने अच्छे। अरे भाई, नमस्कार, जय जोहार। दोस्तों, मैं ब्लॉगर। बहुत दिन से? बहुत दिन से कोरियर आ रही थी, एकरे कोरियर आवत रहिसे मोर जगह कि भाई कब मिलबे, कब मिलबे, आवाज कोरियर एकर कर आ घलो गे वैसे वाला। हाँ, भाई, भाई। अउ भाई हा, हमन 5 साल, 5-6 साल हो गए हमन ला जानत, 1-2 साल ला, लेकिन आज तक नहीं मिले रहेन, आज तक नहीं मिले रहेन। आज 5 साल बाद हमन मिलत हन। रोशन भाई ला मिलबो, मिलबो, मिलबो कहिके मैं हा बिल्होर के रखे रहे हूँ, लेकिन आज फाइनली मिलिस हे भाई हा। हाँ। अउ बधाई हो आप मन के सब्सक्राइबर, 24,000 सब्सक्राइबर के बहुत बहुत बधाई भाई आप ला। Thank you भाई। अउ कड़ी धूप में आए हस मोर बर, बस में आए हे बे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद रोशन भाई। मैं गाड़ी में आत होई का आत रहूँ तोला जाने, मैं नहीं जानत रहूँ, हाँ, कसम से नहीं जानत रहूँ। हाँ। तो काय करबे भाई, तोर मया खींच लेइस गा मोला एकदम। मया नहीं कर सकता। तो भाई के एक ठो आज एल्बम आहे जी, का एल्बम आहे भाई, नाम बता दे। मोर अभी एक ठो गाना आहे बे, आज लाली गुलाब करके गाना आहे अनुराग म्यूजिक में। अउ एक ठो गाना एक हफ्ता पहली के आ गे हे बे, तोर चेहरा करके। तो जल्दी जाओ, दोनों ला देखो, बढ़िया मस्त मया दुलार आशीर्वाद दो। अउ हमर रोशन भाई के चैनल ला जितना हो सके मया दुलार आशीर्वाद सब्सक्राइब करो। अउ ये रील बनाए बर आहे त आज एकर संग रील बनाहूँ मैं हा। अब पता नहीं के ठा रील बनाबे तेला ते जान। हाँ भाई। गाना सेलेक्ट करके रख। हाँ। घाम में बिल्होरे हे मोला। करिया हाँ यार, देख ना भाई, ये देख, करिया हूँ कहिथे अउ मजाक उड़ाथे यार, करिया और ये नहीं है भैया, देख सकते। ते खुद देखते, अपन आप ला देखो, मोला देख, दूर से देखते हैं। मैं फिल्टर लगा जी। करिया हूँ भैया, देख। अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। वो कत्तेक करिया होगा, देखना का। नहीं जी, अरे से भी ज्यादा घामा में घूमो नहीं मैं। बाहर भी निकल के देखते हैं। हालत खराब हो जाही भैया। हाँ। चट ले करत हे, तो करिया मन ला थोड़ा ज्यादा जरथे भाई। अच्छा, करिया मन ला कम जरथे। नहीं जी, आधा दाढ़ी से तो ज्यादा गरम थे का। कौन गाँव रहथस तेहा? कौन गाँव हरे तोर गाँव? कोलर। कोलर का, कोलर। मैं हमेशा भुला जाता हूँ। अभनपुर का है जी, अभनपुर कोलर, कोलर। सारखी कोलर। अच्छा, अच्छा, बिल्कुल। हाँ। चलो, बढ़िया है, अरे मस्त। भाई, अरे मोरो शादी में। कब है शादी तोर? शादी तो अगले साल है जी। अरे बिल्कुल, आबो ना यार, बढ़िया, अच्छा। एक हफ्ता पहले आही भाई यार। कैसे जी? हाँ, ये भी नहीं। ए हे, रहा नहीं जाता। वाह। फूल फाल मोर बर नहीं गा, सगा मन बर धर के लाहूं तेकर मन बर। फुल व्यवस्था रही ना जी। अरे बिल्कुल, बिल्कुल। फूल का तो कै साल हो गए तोला वीडियो वीडियो बनात? मोला तो वीडियो बनात, वाह, बहुत टिकटॉक समय से बनात हंव, लेकिन नहीं, ब्लॉग, ब्लॉग बोलत। ओला तो मैं जानत हूँ जी तोला जी टिकटॉक में बतात हंव का, 4-5 साल हो गए तोला। ब्लॉग तो अभी वही यार, 1 साल, 2 साल हो गए पगला। अच्छा, अच्छा, बढ़िया। नहीं, बढ़िया, अच्छा कंटिन्यू कर, बढ़िया मस्त आशीर्वाद मिलही। भाई, आप 23-24, अरे बिल्कुल। हमर मन के तो मया दुलार हमेशा रही निपोर। ऐसे? एकदम तो। एकदम? कंटिन्यू रखे कर बस। मैं हा तो बंद कर दे हूँ अभी यूट्यूब चैनल ला मोर, अभी नहीं बनात हूँ मैं वीडियो वीडियो ज्यादा ऐसे। मोबाइल नहीं है ना अभी, आईफोन। ऐसे? आईफोन लेने लगे। अरे, कितने दिन चला? Oh my God! Wow! लागी साले ला। ऐसे तो लगत मोहू ला भाई, मोहू ला भी यार सोचत हंव भाई। एमा तो अच्छा क्वालिटी है तो मस्त आत है। सही में? अच्छा भाई, मस्त आवत है। सही में? अरे, एक नंबर। अब हमर पब्लिक बताही कैसे आज ये वीडियो है, कमेंट करके बताओ। नहीं, मैं तो करिया चाहत हूँ। बाकी क्वालिटी अच्छा आवत है। अरे भाई, भाई। बिल्कुल, बिल्कुल। तो चलिए, वीडियो में बने रहिए और हमारे भाई को फुल सपोर्ट करिए। और अभी हम लोग रील शूट करेंगे। हिंदी छत्तीसगढ़ी चलथे ना, तो हाँ, ब्लॉग में। दोनों चलथे भाई, दोनों हिंदी और छत्तीसगढ़ी दोनों रोशन मिक्स है। सीजी रोशन मास्टर का है चैनल के नाम? सीजी स्टार रोशन। सीजी स्टार रोशन भाई के चैनल ला सब्सक्राइब करो और यो रुद्र ब्लॉग ला भी सब्सक्राइब करो, जाके हमर मन के गाना देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। संगवारी हो, अभी हमन हा लेवत हन बर्फ गोला। बर्फ गोला, बर्फ गोला। का है, गर्मी बहुत ज्यादा है रोशन, तो तोला मैं सोचेंव ज्यादा गर्मी मत लगे, तोर पेट हमेशा ठंडा रहे। अरे ये भाई, गर्मी में तो तोर बर में बर्फ गोला। कैसा लगा मेरा मजाक? जेब गरम रहा है लेकिन पेट ठंडा। जेब गरम। बिल्कुल, बिल्कुल। ये का है भैया तो? का है, गर्मी के दिन में बर्फ खाए से थोड़ा अच्छा लगता है ना, ठंडा, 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 ठंडा। पूरा जरूरी है भाई। हाँ। तो यहाँ गर्मी साले हालत खराब। ये देख बन गे हमर मन के बर्फ गोला। एक ठन हमर भाई ल देवला, गोल्डी भाई। हमर भाई ला, हमर भाई ला। गोला वाला, सही वाला बनाना जी, आइसक्रीम वाला। कौन सा आइसक्रीम वाला? कैसे लगत भाई, स्वाद है? स्वाद है ठीक है, ठंडा घलो एक कनक। ऐसे। एक कनक ठंडा। दांत किनकिना जावत साले। दांत किनकिना जावत कहा भाई, ये शुरुआत कर रहे हैं, मैं किसे शुरुआत कर रहा हूँ यार? तो मोला धरे लागी का जी? हाँ जी। कैमरा अच्छा पावा से। ले भाई रोशन, तहूँ खा ले जी। भाई, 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 कौन कौन जानत हो जी भाई ला, बताओ कमेंट करके। DP golden boy, golden boy. संगवारी हो, जेन जेन ला बर्फ गोला खाना है, ओमन जाके खुद खा सकते हो। कैसा लगा मेरा मजाक? तो हमन मोबाइल से नहीं दे सकन भैया इसे। का का मिला है भाई? कतरी वतरी? कतरी वतरी का, सेवई ववई डाले हे, अभी पता नहीं का का हे ते। तो संगवारी हो, अपन वीडियो में बने रहो। हमन अभी रील बनावत हन, रील बनात हन तेला तो दिखा नहीं सकत हन, काबर कि हमन तीने आदमी हाबन और तीन आदमी में एक एक झन तो मोबाइल पकड़त हे गा। तो ब्लॉग बनाए बर मोबाइल धरइया नहीं है, तो माफी चाहत हूँ मैं, रोशन डहान ले बोल देता हूँ। भाई, भाई, भाई। तो संगवारी, चलो वीडियो में बने रहो। निपोर के हम बोल बर्फ गोला खावन दे, पूरा घूर जाही त खाऊंगा। क्या? चलो ठीक है। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में एक डायलॉग है, खाए पिए बर अगवा देथे, नहीं काय की तेरे भाई बताही पूरा ला। हमन छत्तीसगढ़, हमन खाए बर अगवा देथे, ऐसे कथे गा। हाँ, हाँ, हाँ। पूरे से भी नहीं पता हो जी, तोला बताही का। भूख लागत रहिस निपोर एकदम। ऐसे? पेट भरिस कि नहीं भरिस तोर? भर गे भाई। भर गे। मजा आ गे। का खा खा बका? मैं हाँ, आलू के भुंजी। अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। आलू भुंजी है ना? हाँ। करेला निपोर। अच्छा, करेला आलू। ओ, करेला आलू। मतलब आलू भुंजवा बनाए रहिस गा, तेकर सेती आलू भुंजी कहात हंव। हमें पोहा। ओए भाई, ये पोहा बना के खात हे अभी। खाना खाए के मन नहीं रहिस ना। दोपहर में चल भैया, 4 बज गए, तो मैं कहता हूँ, चल पोहा बना ले, थोड़ा बहुत रहिस हे। थोड़ा बहुत कही ना। थोड़ा बहुत कहा थे, देख सकत हो, पूरा एक थारी हे गा। वो बोले के बात है, लाइन में जुड़े हैं सीधे। गरम पानी पिए के निपोर बना। हाँ यार, गला साफ गला साफ कर, गला तो कम है आवाज है। हाँ। बड़ करिया दिखत है आज। मैं जो जब बनात रहूँ खाना वाना, पोहा वोहा बनाओ ना, तो थोड़ा करिया हो गया हूँ। हाँ, काहे आगी के सामने में रहिस ना, बोले जाए तो गैस के। गर्मी बहुत ज्यादा है ना। बाहर में निकलबे तो पूरा पसीना पसीना हो जाथे यार। हाँ। ये दादा, तो सूखा सूखा खावत हस जी। शक्कर डाले हूँ। ऐसे? शक्कर डाले हूँ ना तो थोड़ा मीठापन आवत है, तो थोड़ा ठीक लगत है, नहीं तो सुकर्रा नहीं खा सकूँ मैं खुद। अच्छा। शक्कर डाले हूँ। और मैं तेल में नहीं बना हूँ ना। कामा बना हस जी, कढ़ाई में? नहीं, कढ़ाई में बनाए जरूर हूँ, अच्छा। लेकिन तेल डाल के फोरन नहीं देहूँ मैं। अच्छा। पानी डाल के फोरन देहूँ। ओ भाई। मतलब पानी डाले हूँ, ओमा में हाँ। शक्कर डाले हो जी? पहले पानी डाले हूँ, हल्का गरम करे हूँ। हाँ। ओकर बाद मिर्चा उर्चा तो वही फोरन देहूँ। हाँ। प्याज व्याज ला। तो बने लागत है। काय ज्यादा तेल नहीं खाओ ना मैं, तेकर सेती। ऐसे? हाँ। गैस हो जाता तेल में ज्यादा मोला। गैस हो जाथे, अब तो अभी गैस मिलत नहीं है कि? एक तो गैस वाले मिलत नहीं है। तो संगवारी हो, हमर चैनल ला लाइक सब्सक्राइब करना है। एकदम भर भर के मया दुलार जल्दी 30,000 कंप्लीट करो। 24-25 तो हो गए है ना? 24 हो गए हैं भाई। 24,000 तो हो गए हैं, 30,000 करो, फिर रोशन भाई हा पोहा खवाही सब झन ला। सब झन ला एकदम घर में बुला के, बैठा के। सिर्फ गांव फंस के ले सके के लिए। ठीक है, फिर मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। काबर अभी हमर भाई घर जाही। हाँ। ड्यूटी का समय हो गया है, क्या है, नाइट ड्यूटी वाला लड़का है। नाइट ड्यूटी वाले। तो इसको डिस्टर्ब अपन नहीं करेंगे। तो मिलते हैं फिर नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। अब भाई भी आराम से लाइक, कमेंट, सब्सक्राइब करो। मोला खावन दो आप मन हा। मिलते हैं फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।